जे उम्र में कच्चा बा जे उम्र में कच्चा बा उहे करत प्यार सच्चा बा। जे तनी चलाक बा उ दूसरा के उड़ावत मजाक बा। जे थोड़ा बहुत समझदार बा उ दिल के करत व्यापार बा। जे 30-32 के पार बा ओकरा शादी के इंतजार बा। आ जेकर शादी फिक्स बा ओकरा जिंदगी में सबसे बड़का रिक्स बा। जेकर शादी हो गईल उ भीड़ में केनियो खो गईल। जेकरा शादी के साल भर हंसी खुशी बीत गईल बुझियो दुनिया के सारा बाजी जीत गईल। जे खूब बढ़िया नसीब